मुसाफिर। मुझे आपके साथ शादी करनी है। शादी करनी है? हाँ। न्यू बता, तू कुआरा है इब लो? मैं कुआरा नहीं हूँ, मेरी एक शादी हो चुकी है। एक शादी हो चुकी है। इस नगरी का नाम तामोल नगरी है। तामोल है। तामोल नगरी का राजा, राजा श्याम धाम है। राजा श्याम धाम। श्याम धाम की लड़की रतन कौर। रतन कौर। मैं उसका बटेऊ, उसका घरवाला हूँ। पर तेरी तो शादी होगी और मेरे तै शादी क्यों करना चाहवे? हम राजा हैं। अच्छा। हमारे लिए छूट, हम कितनी भी शादी कर सकते हैं। अच्छा। आपके साथ शादी करनी है। मेरे साथ? हाँ। मेरे साथ शादी नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकता? मैं बहुत खतरनाक लुगाई हूँ। मुझे खतरनाक से शादी करनी है। अच्छा। खांडेराव परी, तेरा नाम सुन रखा है। हाँ। और मेरा दिल तेरे ऊपर आ गया। हाँ। तेरे से प्यार हो गया, मैं तुझसे शादी करूंगा। मेरी बात सुन। हाँ। अगर मुझसे शादी करना चाहता है, हाँ। तो मेरे कुछ सवाल हैं। भाई वाह, सवाल करेगी, जवाब मैं दूंगा। और सुनिए क्या सवाल और क्या जवाब है, सुनिए। सुनिए मेरी बात। हेलो। के भाई पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो, और बोलिए रे मुसाफिर सिलक होए, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। ए पीठ फेर के भाग गए, आड़े माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। के पीठ फेर के भाग गए, आड़े माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बता तेरे क्या सवाल? भाई कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन रात को सब घर आवे, हुया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? भाई कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्या ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्या ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। एक बार अपने सवाल साफ आवाज में, ये पीछे की कोरस ऐसी है, बिल्कुल घुली घुली आवाज, साफ आवाज नहीं आ रही। एक बार तू बोल के बता। कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? एक देवता ऐसा जो अग्नि के बीच तपता है, एक देवता ऐसा जो दिन में कई बार स्नान करता है, कौन है? कौन रात को सब घर आवे, हुया सवेरा जावण आली? हाँ। और कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण वाली? कौन पखेरू बिना पंख का? बिना पंख का पखेरू पक्षी कौन है? बिल्कुल। कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे, मैं उसकी गेले ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। तो सुन। हाँ। सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना, सूर्य देवता तपे रोजाना। पर माँ ने आदत नहावण आली, रात सांझ को सबके घर आवे, हाँ। हुआ सवेरा तो जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पंख का। न्यू बता दे, जीव पखेरू, कौन पखेरू बिना पंख का। जीव आत्मा। जीवात्मा कैसे? ये लोग कहते हैं ना, कैसे? फलाना आदमी बैठा था, हाँ। बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। वाह। ये जीव पखेरू पक्षी के समान है। बिल्कुल सत्य। पंख नहीं है। हाँ। समय आते ही ये उड़ जाता है। भाई, जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दूं, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। भाई, कौन जगत में एक है, कौन जगत में एक है, और कौन जगत में दो? हे राम जगत में एक है, राम जगत में एक है, और चांद सूरज दो। बोलिए, तन में सिड़क हो, हाय, बोलिए, तन में सिड़क हो। हे, जु, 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 जु। रु, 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 रु। ला, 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 ला। ला, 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 ला। ओ, ला, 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 ला। ला, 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 मुसाफिर। मेरे सवालों के जवाब सही दे दिए। बिल्कुल सही दिए हैं। तो इसका मतलब 50% मेरी बहू खांडेराव परी बन गई है। अभी 50% नहीं, अभी तो 2-1% मान। क्या रह गया? ये तो मेरे कुछ सवाल थे, अभी तो मेरी कुछ शर्त भी है। शर्त है? तो वीर विक्रमा जी, तेरी शर्त भी पूरी करेगा। बोल। पूरी कर देगा? बिल्कुल। बिल्कुल। देख लीजिए। अरे, इंद्र का मैं पोता सूं। हाँ। इंद्र का पोता सूं, गंधर्व सेन पिता मेरा। हाँ। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट रह्या बेरा। मैनावंती बहन है, राजपाट का सर सेहरा, वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। वाह। बोल, के शर्त है तेरी? मेरी शर्त ये है कि कदे तेरे कपड़े नहीं धोऊं। अच्छा, वो मेरी गेल्या ब्याह? बिल्कुल। के? मेरी गेल्या ब्याह करवाना हांसी खेल नहीं से, 16 शर्त पुगानी होंगी, धक्का पील नहीं से। तो क्या है तेरे 16 शर्त? कदे तेरे कपड़े नहीं धोऊं। कोई बात ना, मंजूर। कदे तेरा सर नहीं दबाऊं। मंजूर। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। हैं? खाना भी नहीं बनाऊं। चल ठीक है, मंजूर। और न्यू देख लीजिए, दिन में रहूंगी, रात में ना रहूं। दिन में रहेगी, रात को नहीं रहे? हाँ। रात को कहाँ जाएगी? कहीं भी जाऊं। मैं तेरे साथ चलूंगा। तू क्या करेगा? और के शर्त है तेरी? और एक शर्त तो इतनी करड़ी है के? पैर तले से जमीन लिकड़ जाएगी। वा भी बता। अगर तू मेरे ते बोल लिया, हाँ। तो तू मेरा गुलाम। हाँ। अगर मैं तेरे ते बोल ली, तो मैं तेरी गुलाम। वाह, फिर तो न्यू समझ पाडी गेल ब्याह कर लिया हो, बोलना चालना तो है ही नहीं। अरे धणी भी रे, बोलेंगे, सुख दुख की लेंगे। ना, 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 मैं ना देती सुख दुख की। चल तो ठीक है, मंजूर है, पर ब्याह कर। करेगा? हाँ। सुन ले तो। बता। हाँ। भाई, किसने मांग्या रोज बरसना, किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप, किस तरिया की नगरी अच्छी, किस तरिया का अच्छा भूप, किसने मांगी रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। किसने मांगी रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। माली मांगे। वाह। ये सैनी समाज। माली मांगे रोज बरसना, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी अच्छी, सच्चा पालक अच्छा। छाप। धूप। साजन मांगे, साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदणी, एक चोर छुपाणा चाहवे रूप। अरे कौन करते दान जगत में, क्या के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार? तेरा म्हारा ब्याह हो जाते, राजी हो जा वो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जाते, राजी हो जा वो करतार। दानी करते दान जगत में। ये दानी। कर दिए ना 2 लाख रुपए, बोला, बिल्कुल। ढाई भी लागेंगे तो ढाई भी दे देंगे। तो जो दानवीर होता है, वो कभी भी दान करने के लिए मन में संकोच नहीं करता, वो कर देता है खुले मन से, और परमात्मा भी फिर कई गुणा करके उसको देता है। दानी करते दान सभा में, हाँ। धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब नर नार। कौन जगत में जागता भाई, कौन जगत में जागता, कौन रावण सो। ये सारे जागे हैं। इनमें कोई सुत्ते भी पड़े हैं। देखो, जो मन से सो रहा है, दोबारा पूछ। कौन जगत में जागता भाई, कौन रहा पड़ सो। आज पाप जगत में, पाप जगत में जाग रहा। डांस करवा देते तो आधे लोग नहीं जाते। धर्म की बात कर ली तो कई लोग सोच गए कि भाई टेम खराब हो गया। आज पाप जगत में जाग रहा और धर्म रहा पड़ सो। बोलिए तन में सीरत हो। बोलिए तन में सीरत हो। धन्यवाद। बोलिए।